शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन सुकुरदुम हो गे गा। शंकर जी के बेटा? कथे हव। त ओकर घरवाली तो मइके में जाके मर गे का जी कहत। सती माता मइके में जाके नी मर गे वो, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहत। हव। ओमन त अपन दई घर में हे बिचारा मन। माता मन तुमन अपन अपन दई घर ल छोड़ के आए हो। अउ कई झन दाई मन के आदत रथे, अउ शादी होके आगे तब ले अपन मइकेच के मोह म फंसे हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में, हाँ, दईच घर के बात, हमर माँ घर, हमर माँ घर। वाह, बोलेरो ले हे ते अभी देवारी बर कहत, त तोर बर ले हे त अपन बर ले हे। दुखही दूसरा के चीज में अहंकार करबे कइसे? हर बात में कई झन माता मन, कहाँ घर जात हो वो? ये बुलकत ते मन ला घर जात हो का कथे? घर जात हे? कहाँ नी जात हो? त बुलके ल धरथे, फेर बइठ जाथे। ले जाबे जा। हाँ, ले जा, आहू, आहू। कई झन खाना वाना नी खाए रहय गा, अगवा के आ जा रथे। कई झन जगह पोगराय बर आय रथे। अब्बड़ भीड़ होही बहिनी, जगह नी पुरही कही। ले आ जाव, जाव, आ जाहू। कथा, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में कई झन माता मन के आदत रथे, है नी? शादी होके आगे त गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। त कई झन माता मन अपन मइके के अहंकार में मर जात, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हाँ, पति जइसे राखे तइसे समय बिताव, वो तो तोर जीवन साथी बने हे का? अरे सबो दिन एके नी रहय ना, गरीब ह अमीर बनथे अउ अमीर ह गरीब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।